मीठ मधुरी हे तोरे बोली, करके मोरे ले हांसी ठिठोली, मोला सताए, मोला जगाए रात भर। जइसे होथे दिया के बाती, बन जा ना मोर जीवन साथी, जिया नी लागे कहूँ कोती अब तोर बिन। बिन कहे कहि दे ना दिल के बात ला, बिन सुने सुन ले ना मन के बात ला। प्रियदर्शनी, प्रियदर्शनी, मैं तोर प्रियदर्शनी, प्रियदर्शनी, मैं तोर प्रेयसी प्रीतमा। प्रियदर्शनी, प्रियदर्शनी, प्रियदर्शनी। और संगवारी हो, प्रियदर्शनी हमर करा स्नेहा देवांगन हीरोइन, लॉकडाउन के मया के हीरोइन हमर कार्यक्रम में आए हे। तो स्नेहा जी, सबले पहिली हमर ये कार्यक्रम में आपके स्वागत हे। जय जोहार। जय जोहार। देखे संगवारी हो, मैं अपन परिचय दे बर भुला गेंव, अतक खूबसूरत हीरोइन हमर चैनल में आइस, अउ अतक बढ़िया मुस्कुराहट के साथ हमन ला गाना सुनाइस। तो लॉकडाउन के मया ले स्नेहा जी आपके एंट्री होए हाबे। हाँ। कैसे होइस मूवी में एंट्री आपके? पहले तो ये मूवी में एंट्री दे के अपॉर्चुनिटी मोर मम्मी पापा ही दे हे, ओमन ला तो मैं हमेशा thank you बोलथों। और बीटेक करने के बाद मोला आइडिया नहीं रहिस कि मैं एक्टिंग करियर में भी घुस जाऊँ। बचपन ले शौक तो रहिस, बट मौका जैसे मिलथे ना, अपन ग्रैब कर लेथन, वैसे ही डायरेक्टर सर भी मोला सिखाइस हे, जेकर वजह से मोला ग्रैब करने के अपॉर्चुनिटी मिलिस और फट से एकदम ग्रैब कर लेंव। मतलब घर में प्रोड्यूसर रहे के फायदा हमला मिलिस? हाँ, मिलिस हे। अच्छा, लोगन मन कहिथे कि, लोगन मन का, आपके पूरा प्रशंसक मन कहाथे कि वाकई प्रियदर्शनी हो, आपके आँखी बड़ खूबसूरत हे, आप मुस्कुराथव बहुत बढ़िया। तो आप फिल्म में कैसन ढंग से अभिनय करे हवो? फिल्म में एकदम कॉमन लड़की बनकर करे हूँ। जैसे मोला ना ये फिल्म में ज़्यादा एक्ट करे के ज़रूरत नहीं पड़े हे, क्योंकि जैसे मैं रहथों ना, वैसी एग्जैक्टली आप मन ला मैं मूवी में भी दिखहूँ। बहुत सिंपल लड़की हूँ, बस घर के जिम्मेदारी ला संभालत हूँ, ऐसे कुछ है। जब आपके ऊपर गाना ल फिल्माए गिस, तो कैसे अनुभव होइस आप ला? वो गाना ल फिल्माए के बाद जब आप अपन आप ला कैमरा में देखे हो? पहले तो मोला विश्वास नहीं होत रहिस कि ये गाना सच में मोर बर लिखे गए हे और मैं ओमे एक्ट करत हों। और जब मैं देखे हूँ ना, स्पेशली प्रियदर्शनी जो मैं देखे हूँ, कोलकाता में शूट होए, तो बहुत ही अलग अनुभव हे। मतलब देख के विश्वास नहीं होथे कि मैं करे हूँ मैं, और अच्छा लगथे बहुत। एज ए एक्ट्रेस बहुत कन चीज के ध्यान दे लगथे, तो आप एज ए हीरोइन, एक्ट्रेस के रूप में का का चीज के ध्यान रखथो? ऐसे तो एक्ट्रेस के रूप में बोले जाए तो अपन ला मेंटेन करना बहुत ज़रूरी होथे, पर मोर हिसाब से ना मैं डाइटिंग कभी नहीं कर सकूँ, क्योंकि अगर डाइटिंग करूँ ना तो मोला वो खाए के बहुत मन करही, तो मैं डाइटिंग नहीं करती हूँ। हाँ, योगा या एक्सरसाइज मोर हमेशा के है, वो करना मोला बहुत पसंद है। और मेडिटेशन, मेडिटेशन से बहुत ज़्यादा कंसंट्रेशन आथे, तो मोला बहुत अच्छा लगथे मेडिटेशन और योगा करना। श्रृंगार में भाई कोनो भी हीरोइन के या कोनो भी लड़की ला श्रृंगार बहुत पसंद है। हाँ। श्रृंगार में का का जिनिस आप ला बहुत बढ़िया लगथे? लिपस्टिक। लिपस्टिक, वो तो दिखत हवे। और काजल और मस्कारा, ये मोला यही तीन आथे लगाए बर। सच बोलत हूँ, मोला सिर्फ यही तीन आथे लगाए बर। और मोला ना मेकअप करे बर बने ले नहीं आए, क्योंकि हमेशा ले थोड़ा स्पोर्ट्स में रहे हों ना, और डांसिंग वगैरह में भी रहे हों, तो डांसिंग में मोर एक टीचर रहिस, वो हमेशा मोर मेकअप कर दे रहिस। पर स्पोर्ट्स में तो कुछ ज़रूरत नहीं है और स्पोर्ट्स में ज़्यादा ध्यान रहिस, तो तेकर सेती मोला मेकअप करे बर बने ले आथे नहीं, जो भी डिपेंडेंट हों हमेशा मेकअप बर। अरे, का बात है, आप मन तो स्पोर्ट्स से हव, कौन से खेल आप ला अच्छा लगथे? काबर सक्सेस हो आप? बास्केटबॉल खेले हूँ, डिस्ट्रिक्ट लेवल तक खेले हूँ। ओकर बाद मैं स्कूल से ही निकल गए हूँ, तो फिर मौका नहीं मिलिस दोबारा करे बर। डांस भी बहुत पसंद है आप ला? हाँ, डांस तो बहुत पसंद है। कौन कौन तरह के डांस करथो आप? ऐसे कोई डांस प्रॉपरली बोला जाए तो मैं नहीं करती हूँ, फ्री स्टाइल। आप मन जो मोला सिखा दो, मैं कर दूँ अपन तरफ से पूरा 100%। जैसे कोरियोग्राफर आप मन ला ओतके बेरा बताथे, ऐसे ऐसे डांस करना है, वो आप कर लेथो? हाँ, अपन तो पूरा कोशिश करती हूँ कि कर लूँ, बाकी आप मन देख के बताओ। हाँ, मोला थोड़ा हील्स में प्रॉब्लम है, तो हील्स में डांस करना थोड़ा डिफिकल्ट रहिस मोर बर। पर करे हूँ। तो पथरा वथरा, जंगल वंगल, कोनो भी जगह डांस कर लेथो आप? हाँ, डांस एक ऐसे चीज़ है ना कि एक बार ओमे हमन घुस जाहूँ, मतलब वो फीलिंग्स, इमोशंस ला एक बार पकड़ लेबो तो डांस हो जाही। बट पहला सॉन्ग जो हमन शूट करे रहेन, वो रूप के रानी रहिस। मैं थोड़े अनकंफर्टेबल रहेंव, मतलब उतना मोला नहीं पता रहिस कि कैसे करना है। पहला सॉन्ग है, एल्बम भी नहीं करे रहेंव ना, तो डर लगत रहिस, तो ओमे शायद थोड़ा गड़बड़ करे हूँ। तो रूप के रानी में भी तो आप एक ऊपर पूरा गाना फिल्माए गए होही। हाँ। ओमा रूप के रानी आप दिखत हो, है ना? त रूप के रानी के वो गाना आपसे सुनना चाहबो हम। ठीक है, सुनाता हूँ। रूप के रानी वो चेहरा म तोरे, मन भंवरा मोर रच गे हे ना। दिलबर जानी रे तोरे अदा मा, मोर मन पंछी हा फंस गे हे ना। मन भागे, मन भागे मोर, मोर मन भागे गा, मया लागे, मया लागे मोला, तोर मया लागे गा। अरे वाह, आप मन तो बहुत सुंदर गात हो। मतलब जैसे आप मन ह एक्टिंग ला सुंदर ढंग से करत हो, जैसे आप एकदम सुंदर ढंग ले दिखत हो, वैसने मुस्कुरावत गावत घले हो। तो गवई में रुचि हवे आप ला? हाँ हे। ऐसे मतलब मोर स्कूल में ना ऐसे रहिस कि मोर हर टीचर जो अलग-अलग फील्ड के रहिस ना, वो लोग, वो हमेशा मोला बोलथे, "स्नेहा ते इधर आ, स्नेहा ते इधर जा।" मैं हमेशा बीच में खड़े रहूँ कि कहाँ जाना, कहाँ है मोला। टीचर्स के बीच में कभी-कभी थोड़ा नोक-झोंक भी हो जाए कि मैं बुलात हों ना तो काबर तुमन बुलात हो करके, तो वो इशू हमेशा रहे मोर में। लॉकडाउन के मया के बाद में, अभी तो ये होम प्रोडक्शन के पिक्चर है। हाँ। एकर बाद में हीरोइन के रूप में आप आगे बढ़ना चाहत हो। हाँ। अब अगर आगे बढ़ना चाहत हो तो का का तैयारी करत हो और कैसन ढंग से आप प्रोजेक्ट करना चाहो? प्रोजेक्ट तो जैसे मोर मम्मी पापा हमेशा कहते कि सीजी मूवी एकदम साफ सुथरा मूवी है, जो मोला भी पर्सनली बहुत पसंद है, क्योंकि एमे आप मन ला वो सीन्स नहीं देखे बर मिली जो आमतौर पर पूरे फैमिली बैठकर नहीं देखना चाहे। तो सीजी मूवीज़ में मोला हमेशा आगे बढ़ना है और तैयारी के बात है तो अपन तरफ से मैं पूरी कोशिश करत हूँ कि और एक्टिंग ला बखूबी निभाऊँ और सारे कैरेक्टर मन ला अच्छे से समझूँ। का फिल्म के अलावा एल्बम वगैरह में भी आप ला जैसे काम मिलही और जोन शर्त में आप चाहत हो तो करहू? हाँ, वो बिल्कुल करहूँ। मतलब अब पूरा एनर्जी आ गे हवे। हाँ। और हीरोइन बन के बड़ा बढ़िया लागत है, ऐसे लागत है। लागत है, सबला अच्छा लगथे। और जोन अभी पढ़ाई लिखाई करे हो, आगू जोन अलग क्षेत्र में आपके करियर है, ओकर बारे में का विचार है? बीटेक करे हूँ, एकर बाद ऐसे है कि ये मूवी, मोला तो जॉब के अपॉर्चुनिटी आत रहिस, तो मूवी के दौरान मैं कर नहीं पाए हूँ। अब देखूँ, इधर से एक बार थोड़ा फ्री हो जाऊँ, ओकर बाद ओला भी देखूँ, क्योंकि वो मोर फील्ड रहिस जो मैं हमेशा ले करना चाहत रहूँ। ये भी एक फील्ड है जेला मैं बहुत एंजॉय करत हूँ। बहुत बढ़िया, बहुत एंजॉय करो। और अभी हमन आपके सुर में, आपके स्वर में एक गाना एंजॉय करना चाहत हन। और एक ठन आपके गाना। लॉकडाउन के मया के। हाँ, ठीक है। अब करके मया ओकर संग मा, दिन रात ये मन मोर रोवत हे। अब करके मया ओकर संग मा, दिन रात ये मन मोर रोवत हे। मोर नींद परे नहीं रतिहा कुन, मोर नींद परे नहीं रतिहा कुन, वो कथरी ओढ़ के सोवत हे, वो चैन के निंदिया सोवत हे। अच्छा, वो आप मन का ओढ़ के सोहू? कथरी। कथरी ओढ़ के सोना है? हाँ। बहुत बढ़िया है। आप मन के जेन ढंग से हम लगन देखत हन, रुचि देखत हन, निश्चित रूप ले आप आगू बढ़हू। लॉकडाउन के मया के बारे में का कहिहू आप मन? लॉकडाउन के मया मूवी एक बहुत ही पारिवारिक मूवी है। एमे सिर्फ मया लड़का लड़की के देखे बर नहीं मिली, पूरे परिवार के मिली। मतलब जैसे पूरा परिवार मिलकर कैसे एक दूसरे के साथ देथे, वो देखे बर मिली। लॉकडाउन में लोगन मन कैसे फेस करे हे छोटे छोटे प्रॉब्लम्स ला, वो भी देखे बर मिली। कॉमेडी है, एक्शन भी है, सब देखे बर मिली। और सबले बड़े बात है कि ओमा स्नेहा है। तो स्नेहा है तो संगवारी मन जरूर देखी, काबर कि संगवारी हो, आप मन एकर पिक्चर ला देखहू, तेकर सेती अभी हमन ला एक ठन गाना सुनाही। ओ, एक ठन गाना। चलो। ये बड़े बात है कि आप ला सब कुछ याद है। अब मैं सबसे फेमस, जो अभी गाना होए ट्रेंड में आथे, वो सुनाहूँ। स्वागत है। हाँ। हाय मुस्काना करे हे दीवाना, करके बहाना ये मिलना मिलाना, मया के जादू रे मोला मार डारे, मोला मार डारे। त आघू सिर्फ करियर ले मया करना है कि मया के अउ गुंजाइश दिखत हावे? नहीं समझा मैं। नहीं त आघू मया वया चक्कर में पड़ना है कि सिर्फ करियर में ध्यान देना है? करियर में ध्यान देना है। पहले तो करियर है ना, मया तो भगवान जी देख ली। चलो भाई, बहुत बढ़िया है, आपके सफलता के हमर कामना है। आप मन बढ़िया बढ़िया गाना सुनाए, बहुत बढ़िया ढंग ले आप मन बात करे हो। आप मन ला बहुत बहुत धन्यवाद। जय जोहार स्नेहा जी। जय जोहार। तो संगवारी हो, हमर कार्यक्रम ला इसने सरलघा आप मन देखत रहो। आज बस अतकेच, देवो विदा। जय जोहार। जय जोहार।